दिसी करे हथ पेर थदा छो थी विया अथव जन्म त हिन माग जी मिट्टीअ मां वतो अथव न अरे तहां खे बि जनम उन जी चल मां ॾिनो आहे जे कुख मां मुर्शिद लतीफ शाह इनायत सच्चर साईं मखदूम बिलावल जनम वरतो अरे लिबास तो ओड़ा अथव अमल उन्हनि जहिड़ो छो न अथव उन्हनि जहिड़ा अमल था अचा छो न अथव के भरियो तव्हांजे अंदर में नफ़रत जो सार छो था उजाड़ियो मारनि जा झोल छो था कसियो भेनरुनि खां पढ़ाए पंहिंजा सहारा छो था कसियो भेनरुनि खां ॿारनि खे मिदी ऐं ॻाल्हि लहण जा हक़ मां पुछां थी कहिड़ो ॾोह कयो उन्हनि तव्हांजो उन्हनि मासूम ॿारनि जिन खे तव्हां यतीम बणायो जवाब छो न था ॾियो ॿुधायो मूंखे मां तव्हां वटि मौत न पर जिंदगी पिनण आई आहियां छॾियो रत जी रात तव्हां सभु हिकु थी वञो न ॾियो धरतीअ खे रत जो रेज तव्हां सभु हिकिड़ी अमड़ जे कुख मां पैदा थियल आहियो ख़ुदा छॾियो हिन नफ़रतुनि खे हिक ॿिए सां गॾु थी वञो खान जे न्याणी कुरान के ॾिसी भी तुझी दिल में जुम्बश नाहे आई ही आई है तो अल्लाह से ॾिसी भी तुझी दिल भेड़ नाहे बणी जे अञा भी तुझे दिल जी बाह नाहे घट थी तो पोइ तुझे सोट नवाब जे सीने में वॾो दम आहे जेतिरो भी बारूद लाहिणो हुजई इन पंहिंजे सोट जे सीने में लाहे छॾ लाल खान लाहे छॾ
तो के मुखे मानसा सुकून मिले तो तब यो मुझे ला सो तो महागो ना है लाल खान, सो तो महागो ना है लाल खान तो के हर खता हर डो हर खून माफ करे छड़ियो। ही मिल्कियत मुखे न घुर्जे, एतर खूनन जे बस धरती जा चंद टुकड़ा मुखे न घुर्जे लाल खान। सब मिल्कियत तो जो है लाल खान, सब मिल्कियत तो जो है मुखे मुखे लाशन जे एवज कुछ न घुर्जे लाल खान, कुछ न। अड़ी दौलत नवाब खान छा कंदो हो जेका रत जा रिश्ता भुलाए छॾे। न घुर्जे मूंखे अहिड़ी मिल्कियत, तोखे दौलत घुर्जे न, खड़ दौलत। मूंखे तुंहिंजी मिल्कियत न घुर्जे, न घुर्जे। सुट मुंहिंजो हिकिड़ो अर्ज़ु आहे यार, हिकिड़ो चकर भाकुर पाए रुगो मूंखे ईअं चयो त मां तुंहिंजो भाउ आहियां। सुट जेको तो कयो न ख़ुदा मूं बख़्श करे छॾियो। सुट जेको कुझु मूं कयो मूंखे माफ़ करिजो। फराज यार तुंहिंजो बाबा मुआ त असांजो कुंदर भाउ कुठो आहे। सभु वेचा विसारे हिकु नई ज़िंदगीअ जी शुरूआत कयूं। मूंखे सभ खां वधीक ॾुख इहो आहे त मुंहिंजे बाबा जो लाश समय पे रस्त जा रिश्ता तो मां छाव ते रखंदा आहिनि यार। पर यार मां तव्हांखे बख़्श करे थी। चाची तू तो सारी अमर है।